वर्धिनी प्रार्थना। वर्धिनी त्वं महापूता महातीर्थोदकान्विता तत्त्वेन प्रपूर्ये अहं भव त्वं कुलवर्धिनी। वर्धिनी त्वं जगन्माता पवित्रातिमनोहरा तव तोयेन कलशान् पूरयामि श्रिये मुदा। वरुणाय नमः। वर्धिनी पूजनमः। वर्धिन्ये नमः। वर्धिनीम् आवाहयामि स्थापयामि। ब्रह्मणे नमः। ब्रह्माणम् आवाहयामि स्थापयामि। रुद्राय नमः। रुद्रम् आवाहयामि स्थापयामि। विष्णवे नमः। विष्णुम् आवाहयामि स्थापयामि। मातृभ्यो नमः। मातरावाहयामि स्थापयामि। सागरेभ्यो नमः। सागरान् आवाहयामि स्थापयामि। मह्ये नमः। महीम् आवाहयामि स्थापयामि। नदीभ्यो नमः। नदीः आवाहयामि स्थापयामि। तीर्थेभ्यो नमः। तीर्थानि आवाहयामि स्थापयामि। गायत्रे नमः। गायत्रीम् आवाहयामि स्थापयामि। ऋग्वेदाय नमः। ऋग्वेदम् आवाहयामि स्थापयामि। यजुर्वेदाय नमः। यजुर्वेदम् आवाहयामि स्थापयामि। सामवेदाय नमः। सामवेदम् आवाहयामि स्थापयामि। अथर्ववेदाय नमः। अथर्ववेदम् आवाहयामि स्थापयामि। अग्नये नमः। अग्निम् आवाहयामि स्थापयामि। आदित्येभ्यो नमः। आदित्यान् आवाहयामि स्थापयामि। एकादश रुद्रेभ्यो नमः। एकादश रुद्रान् आवाहयामि स्थापयामि। मरुद्भ्यो नमः। मरुत आवाहयामि स्थापयामि। गन्धर्वेभ्यो नमः। गन्धर्वान् आवाहयामि स्थापयामि। ऋषये नमः। ऋषिम् आवाहयामि स्थापयामि। वरुणाय नमः। वरुणम् आवाहयामि स्थापयामि। वायवे नमः। वायुम् आवाहयामि स्थापयामि। धनदाय नमः। धनदम् आवाहयामि स्थापयामि। यमाय नमः। यमम् आवाहयामि स्थापयामि। धर्माय नमः। धर्मम् आवाहयामि स्थापयामि। शिवाय नमः। शिवम् आवाहयामि स्थापयामि। यज्ञाय नमः। यज्ञम् आवाहयामि स्थापयामि। विश्वेभ्यो देवेभ्यो नमः। विश्वान् देवान् आवाहयामि स्थापयामि। स्कन्दाय नमः। स्कन्दम् आवाहयामि स्थापयामि। गणेशाय नमः। गणेशम् आवाहयामि स्थापयामि। यक्षाय नमः। यक्षम् आवाहयामि स्थापयामि। अरुन्धत्यै नमः। अरुन्धतीम् आवाहयामि स्थापयामि। प्रतिष्ठापनम् ॐ मनो ज्योतिर्जुगतामाजस्य बृहस्पतिर्जग्नमिमान्तनो त्वरिष्ठां जग्नगौंसमिमं ददातु। विश्वे देवासह्यमादयन् तामों प्रतिष्ठ। वरुणवर्धिन्या देवहितदेवताः सुप्रतिष्ठिता वरदा भवत। वर्धिनी ब्रह्मरुद्राश्च विष्णुमातरसागराः मही नदी च तीर्थानि गायत्री च ऋगादयः। अग्निरादित्यरुद्राक्ष मरुतो गन्धर्वे ऋषि वरुणो वायुर्धनदो यमधर्म शिवास्तथा। यज्ञश्च विश्वदेवाश्च स्कन्दो गणपतिस्तथा। यक्षो अरुन्धतीद वा 30 वर्धिनी कलशे मताः। तथा ॐ भूर्भुवस्वः वरुणवर्धिनी देवहित देवताभ्यो नमः। पंचोपचारे संपूज्य वर्धिनी त्वं महाभागा सर्वतीर्थोदकान्विता। अतस्त्वं प्रार्थये देवी भव त्वं कुलवर्धिनी इति प्रार्थयेत। हस्ते जलमादाय अनया पूज्या वरुणवर्धिनी देवहितदेवताः प्रीयताम्। असुरान्तकचक्राय नमः इति द्वारम् अभ्युक्ष्य द्वारदेवतानां पूजनमः। पूर्वद्वारे ग्रामणी पीठे पक्षीन्द्राय नमः। दक्षिणे चण्डाय नमः। वामे प्रचण्डाय नमः। ऊर्ध्वं द्वारश्रिये नमः। देहल्यां द्वारपीठस्य मध्ये वास्तुपुरुषाय नमः। दक्षिणशाखायां गंगाय नमः। वामशाखाय यमुनाय नमः। दक्षिणे शंखनिधये नमः। वामे पद्मनिधये नमः। द्वारस्य ऊर्ध्वम् आग्नेयां गणपतये नमः। अधः नैऋत्यां दुर्गाय नमः। अधः वायव्यां सरस्वत्यै नमः।
ऊर्ध्वम् ईशान्यां क्षेत्रपालाय नमः द्वारस्याद्यवहितदेवताभ्यो नमः इति पूजनमः अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन प्रवेशकर्म समारभे वास्तुपुरुषाय नमः बलिदानमः भो ब्रह्मन् प्रविशामि सुखेन प्रविशस्व शान्तिसूक्तपाठः ॐ द्योः शान्तिरान्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि।